सिंध जे माण्हुनि ॿारनि खे जेको तालीम मिले। माना सिंध जे तालीम जो दुश्मन केरु आहे? को बि सिंध जो माण्हू न आहे। सरदार शाह साहब आहे, उनजी मशीनरी आहे। उस्ताद एब्सेंट कया था वञनि पिया। बाबा तव्हांजो मॉनिटर असिस्टेंट असांजे मथां लॻियल आहे, CMO तव्हांजो असांजे मथां लॻियल आहे, AC साहब तव्हांजो असांजे चेकिंग ते लॻियल आहे, तालका एजुकेशन तव्हांजो चेकिंग ते लॻियल आहे, डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर उहो चेकिंग ते लॻियल आहे, डायरेक्ट तव्हां वटि लॻियल आहे। ॿियो इन खां अलावा जेको तव्हांजो मॉनिटरिंग सिस्टम आहे, कराची जे अंदरि जेको सिस्टम आहे, समय मुलाज़िम उन ते लॻनि आहे। बाबा इहा लोथ तव्हां छाजे लाइ रखी आहे जो पोइ बि तव्हां उस्तादनि खे अटेंड नथा करे सघो? इन हटायो इन लोथ खे, साॻियो सिस्टम पुराणो आणियो, सुपरवाइज़र भर्ती कयो, जेके विज़िट बि कंदा हुआ उन सां गॾोगॾु जेको आहे स्कूलनि जे अंदरि वञी क्लास बि वठंदा हुआ। सिंध जे उस्तादनि सां, सिंध जे शागिर्दनि सां हीअ ज़्यादती आहे। स्कूल हलाइणा आहिनि, तव्हां 60,000 उस्ताद अपॉइंटमेंट कया आहिनि, पर 60,000 उस्ताद तव्हां किथे रखिया आहिनि? हुते रखिया आहिनि जिते ऑलरेडी 10 उस्ताद वधीक आहिनि, जिते 15 उस्ताद वधीक आहिनि उते ॿिया रखिया विया। जेके नीड बेस ते अपॉइंटमेंट कई वई, स्कूलनि जे अंदरि हिकिड़ो सिंगल उस्ताद न हुयो। बार बार इन वज़ीर तालीम सां असांजी मीटिंग्स थियूं, बार बार एविडेंस ॾिनो थिए त बाबा ही स्कूल जेके आहिनि उन्हनि स्कूलनि जे अंदरि ही शागिर्द जेको आहे हेतिरा वेठा उस्ताद कोन्हे, ऐं तव्हां नई अपॉइंटमेंट कयो पिया, उहा नई अपॉइंटमेंट रुगो जेको आहे भरियल स्कूल रखो पिया। त उन मौसूफ़ जो चवणो त असां बिल्कुलु हिनखे ॾिसंदासीं, पर 3 साल गुज़री विया आहिनि, उहे स्कूल उहे सफ़र था कनि पिया, पर उस्ताद हुते आहिनि। वरी ॿी सितमगिरी आहे त वरी जेको आहे ट्रांसफर पोस्टिंग स्कूलनि लाइ जेको आहे सो कई वई, पर उहे उस्ताद ट्रांसफर कया विया जेके फिज़िबल न हुआ, जेके पढ़ाइण वारा उस्ताद, जेके रेगुलर उस्ताद, जेके ऑलरेडी 8 किलोमीटरनि तां स्कूल अचनि पिया, उन्हनि खे 50 खां 60 किलोमीटर जे फ़ासिले